के है? बेटा, या अलमारी भी कोनी खुलै, इसका टाइम कोनी आया है। तो बाबू, के है इसा इसमें? तम खोलण क्यों कोनी देंदे, ना चाबी पाती इसकी? इसकी चाबी पाओगे बेटा, फेर इबे कोनी पाओगे, टाइम आओगा जिद। तो टाइम के बाबू, तम क्यों या बात करया करो हर बार? नू कह दो, टाइम आओगा जब खुलेगी, टाइम आओगा जब खुलेगी, इसा के राख्या इसमें लुको के? कई बार इसी बात हो है जो कोनी बताया करें, ठीक? अर इस अलमारी की बात, या अलमारी उस दिन खुलेगी जिस दिन मैं मर जाऊंगा। मेरे जिंदे जी कोनी खुलै या, ठीक है? बाबू, ये फालतू की बात तो करो ना आप, नहीं इसी इसी बात करना। देखिए माँ, मैं तो नू कहूँ अलमारी खोल लूँ, अलमारी में बेरा नी इसा के लुको तो कोनी खोलनी अलमारी। जब तेरा बाबू नाटण लाग रहा, तो तेरा सबर कोनी होता के? तो हमने नू तो बेरा होना चाहिए कम तै कम, इसा के चीज सै भाई जो म्हारे तै छुपा के तो राखी बाबू ने। क्यों बेरा होना चाहिए? मन्ने बेरा है ना, बहुत है। तम थारे काम तै मतलब रखो, ठीक है? काम तै रखो बाबू, मैं बड़ा हूँ, इतना तो हक बनता ही होगा मेरा कि पूछ लूँ मैं घर में के हो रहा है, के नहीं हो रहा। विक्की, इबे तेरे तै बड्डे बैठे हैं ना। अरे बेटा, इस अलमारी में मेरी जिंदगी भर की कमाई है, अर मेरे तै कदे भी सवाल ना करिए कि इस अलमारी में है के। ठीक सै बाबू, टाल कर दूंगा मैं तो आज के बाद कहने की, लेकिन फिर भी हमने बतानी जरूर चाहिए। कम तै कम हमने तो बेरा हो थारी जिंदगी भर की कमाई है। तो जब अगले नाटैं हैं तो जरूरी है। अर जब तम बेरा पाड़ो तो खुद कमाओ अर अपनी कमाई ने ठा के धरो। मेरी कमाई में ध्यान देने की कोई जरूरत नहीं, ठीक है? आजा, तू भी के करेगी इनके धोरे? हाँ, तने के बोलना है? ना, कि मैं ना बूझूं। नहीं, तेरे बालक बूझ जाएंगे, तेरा भी जिक्र किया होगा। अर तने तो सारी बातां बेरा है। फिर मैं के बूझूं सूं? कुछ कहूँ मैं तने? मन्ने कोई किमे कोनी कहंदा बेरा। अजय। कह बै न्यू करे किसे को कबाड़ी देख के ने, अरे सामान ने ठा के ने बेच दे। चार बै भर लिया, चार बै खिंडा लिया। ये दिन बंद रहोगे, सब कहना तो मस्तार जाएंगे अड़े के। माँ। हाँ रे। के करा है? अरे के करूँ थी, यो प्लास्टिक है, के मैं और लोहा कबाड़ धरया सै। तो फिर उरे क्या टेक दिया? उरे तो हवा के गेले ये खिंड जाएंगे सारे। हवा गेले खिंड जाएंगे ना, किसी दिन बंदर खिंडा जाएंगे। अच्छा, इसने छोड़, वो बता, उसकी अपने प्लाट की चाबी किन्ने है? अरे घरां नीचे धरी होगी पैंडी पे। मन्ने तो सारे टोली, किते ना पाई माँ। क्या तो वा खुट्टी होया करदी, ओड़ा टिंग रहा करदी। के करूं, इब यो ब्याह में है ना, सारा सामान उथल पुथल हो रहा सै। न्यू बेरा ना को चीज कित धरी गई अर कित ना धरी गई। हाँ, वो न्यू कहंदा माँ। हाँ। के चल रहा है घर में? के हो गया? वो न्यू कह थी नन्ना भी, बोली, वो बाबू वाला कमरा में गए थे, ओड़ा अलमारी में भाई साहब किमे टोह थे। अरे, उसका तो दिमाग खराब हो रहा सै। कई बार न्यू कह रखी सै, जो चीज लुको के रख रखी ना, उन्हें लुकिए रहने दिया करो। न्यू कहा करे, जिन बातां का ना बेरा पटे ना, वा बढ़िया होवे सै। और टाइम आने पे सारी बात बेरा पट जाएंगी तुमने। तो माँ, ऐसा कौन सा राज है जो इतने साल तक बाबू उस अलमारी में लुको रहा है? अरे सोमबीर, वो कह्या करे ना, बेरा ढके ढकाए ढोल धरे सै तो धरे रहने दे रे, क्यों पछले पाप उगाड़े सै। बेटा, कुछ चीज टाइम के सेती ए सुथरी लाग्या करे। कोई बात कोन्या, सबर रखो, सारी बातां का बेरा पट जाएगा। अरे छोड़ इन बातां ने, और वो बहू की माँ का फोन आया था, न्यू कहती कई दिन हो लिए नैना ने गई ने, एक बार खड़े खड़े पटवा ले जाते। माँ, 4-5 दिन तो मन्ने टाइम सै कोनी, उसका बाद मैं देखूंगा। पर एक बात बता माँ। हाँ। मामी इतने बड़े हो गए, ब्याह थ्याए हो गए, भाई साहब का तो बालक भी हो जाएंगे, फिर भी मतलब बाबू लुको रहा म्हारे कैसे? मेरी बात समझ कोनी आई। बे ब्याह होया सै, न्यू कहा करे, नाई के बाल कोड कोड, जजमान तेरे आगे आवेंगे। सारी जिम्मेवारी थारे ऊपर छोड़ के मरांगे हम, किमे गेले ना लेके जावां? माँ। कोई लेके गया है के? मैं नू कोन चाहता है कि भाई उसमें कोई कागज धरे हैं कि जमीन जायदाद के, वो मेरा नाम करो या भाई का नाम करो, लेकिन एक चीज का बेरा पाट जाना चाहिए, मान के चल। बेटा, कुछ चीज इसी होया करें, जितना राज रहे है ना, इतना ही बढ़िया हो सै। जब ये खुल गई ना, और तै न्यू कहा करें, जिंदगी में बहुत घणे उथल पुथल हो जाया करे। छोड़ा इन सारी बातां ने, हम तो न्यू चाहवां थारा भाई भाइयां का न्यू ए मन मिल्या रहे, और तम न्यू ए काम करो, जुकर थारा भाई भाइयां का मिल रहा है। और बहू ने भी समझा दिए, न्यू घर में कुछ भी हो, आपस में तकरार नहीं होनी चाहिए। कोनी होगा माँ, आज के बाद में उस राज के बारे में मैं कोई बात नहीं करूंगा तेरे तै, ठीक सै? ठीक सै। राजी? हाँ। हाँ, तो आजा, मैं काढ के और वो मैं फिटा लेंगे। उसने तो फिटा ल्याऊंगा, पहला मेरे ते अलमारी की चाबी, उसकी अलमारी की कहूँ, वो अपने प्लाट की। प्लाट की चाबी दे दे, मन्ने ओड़ा काम है, वा गाड़ी खड़ी है भीतर, वा बाहर ने काढनी है, वो संदीप लेके जागा, उसने कोई काम है, तो चालां। चल। हाँ। ना तो बहू का भाई है, कहता कई दिन के नाम की जागी, फिर तो न्यू कहिए, क्यों खंदा दी मेरे तै बूझे बिना। तो चली जाएगी। करवा ली बेइज्जती? के बेइज्जती, के होती इसमें? ना, खोल लिया ताला? ये तो कोशिश तो करी थी खुलण की, के को मैं इस चाबी ला रहा था गाड़ी वाली ते, और चाबी तो कोनी पांदी। तोड़ने की इस तै खुल जाएगा ताला। तोड़ने की भी कोशिश करी, टूटा तो कोनी। किमे कोनी। देख, आज बाबू ने अपने मुंह तै कह भी दी कि अपना कमाओ और अपने तिजोरी भीतर धरो। सीधी सीधी दिखण लाग रही है। उस अलमारी में है ना, इस जमीन जायदाद के वसीयत पाओगी। बेरा। और वो करवाओगा छोटे के नाम। क्यों, लाडला घणा है। छोटा के नाम क्यों कराओगा? मर गया मैं? मरे मान राख्यो तुम तो। नहीं तो ताला खोल कर दिखाण में के जाओ था कि मैं उसमें और कुछ धरया है। मेरा तो ये बात समझ में कोनी आंदी। जब छोटा बेटा घर में रहा, मैं रहा, तो दोनों ने खोल के दे दे, ले भाई, ये कागज सै, ये तेरे, ये इसके, बात खत्म। ना, तेरा बाबू तो छाती पे धर के ले जाएगा। ऊपर तो मेरे तै और कह है, तो बेटा, अपना कमाओ और खाओ, बता मन्ने कदे नी मांग ली। जब तमने अपना मानते ना, तो वा चाबी थारे हाथ में धरे। अक न्यू कहवे, ले बेटा, तू इस घर का बड्डा बेटा सै, या चाबी ले और जाकर ने खोल दे इस ताले ने। पर ना, तेरे बाबू ने तो अपनी मैं दिखे है ना, अक या चाबी तो सिर्फ मेरे धोरे रहेगी, मैं ना दूं इसने किसे ते। और देख लियो, जिस दिन मरेगा ना तेरा बाप, उस दिन भी वा चाबी तेरे हाथ में नी, छोटे के हाथ में जाओगी। थारे बस की तो किमे सै कोनी, तम तो बोल नी सकते अक बाबू मैं इस घर की औलाद कोनी, अक मन्ने ठा के ल्याए थे, अक घर में हिस्सा कोनी, के कोनी। इब लठ मारोगे सिर में, आराम तै कह दी और किस तरह कहूँ। अब बाकी मैं गोबर कोनी खाता, समझदार हूँ, ठीक सै, बेरा हूँ, नहीं बड़ा हूँ घर का। फिर बड़े हो तो उन्ने बेरा है तो फिर चाबी क्यों ना दी थारे हाथ में? बाकी मैं मानू हूँ कि आप गोबर ना खाते, तो भी के दिक्कत है, चाबी हाथ में आती क्यों कोनी? विक्की नाम है मेरा, मेरे तो सारे तरीके हैं। आराम तै मान जाए तो ठीक, नहीं दूसरा तरीका तै मनाणा हो मन्ने। तो तन्ने चिंता करने की कोई जरूरत नहीं है, सब किमे बढ़िया ही होगा, ठीक है? बढ़िया ही होगा। फिर मन्ने एक बात बताओ, इतने दिन हो गए पापड़ बेलते ने, हाथ क्यों ना आया किमे? तो रोटी घाल दे ना एक बार। और घालूं, रोटी तो बनाऊंगी। तो रोटी घाल के ल्या, ठीक सै? ठीक सै। इनकी भी म्हारे ऊपर नजर रवे है, कदे ये किमे खिचड़ी ना पकाते हों। इस बूढ़ी की तो घणी है। चावल बना राखे, घाल ल्याऊं के? ले आओ। ठीक सै। सुनो के जी। थारी चाय बन रही है। बन गई के? चाय तो बन गई। तो फिर उरे ल्या और। मैं न्यू सोची थी भीतरे चाल पड़ो और दोनों बैठ के पी लेवां। यार, बाल सी चाल रहे सही हो रहा है और घाम इसा बढ़िया काढ रखा है। तो छात पे लेट जाते, इतनी बड़ी छात पड़ी, गाल में खाट बिछा रही, वो क्या अच्छा लागे है। अच्छा, तो तुम मेरे सारा आके बैठी, कोई बड्डा स्याणा आ गया तो क्या सोचेगा? इब्बे तो कोई भी कोनी गाल में, अर मन्ने थारे तै बात करनी है। हाँ, बता। आज तो थारी छुट्टी थी, घर ने थे थम, तो मन्ने मेरे घरां मिला ल्याओ। ओहो महारानी जी, आज की मत छुट्टी कोनी मिल रही। मन्ने शाम ने 4 बजे उरे तै जाणा भी है, मेरी ड्यूटी है, नाइट की ड्यूटी लाग गई। और जै मैं तन्ने आज लेके जांदा उड़े तो 6 बजे तै पहले तो तू तैयार होण तै रही। उसके बाद में घर तै लिकड़ अर फिर आपे घरां बड़ा अर 11, 11:30 बजे। तो एक काम करूँगा, परसों मैं छुट्टी मांग आऊँगा। छुट्टी मांग के आने के बाद में तन्ने उरे तै लेके जाऊँगा, थारे घरां छोड़ूंगा, थारे घर तै मैं मेरे काम पर जाऊँगा, काम पर जाए पाछा अगले दिन सवेरे तन्ने लेके अर अपने घरां उल्टे। राजी? ठीक है जी। हाँ। सुनो। उस अलमारी में ऐसा के है जो बाबू कदे भी किसे तै नी दिखाता। आप पर तो उनके बाळक सैं, आप पर तो बताण का हक है उनका। देख, आज तो तन्नै या बात पूछ भी ली है कि अलमारी में कौन सा राज दफन है, लेकिन आगे तै कदे भी तू या चीज भूल जिए कि अपणे घर वा अलमारी भी है अर उसके भीतर कोई राज भी दफन है। ठीक? ठीक है जी, ध्यान रखूंगी आप। अर एक बात और, वो बड्डे स्याणे न्यू कह के गए हैं, जितना अपणी किस्मत में लिख राख्या है ना, उतना आपां नै मिल के रहोगा। अर ज्यादा के आपां सोचांगे तो वो आपां नै कदे मिलै नहीं। अर आपां दूसरे तै उस चीज नै लेण की कोशिश करांगे तो उसका भी कोई फायदा कोनी। मन्नै किसी चीज का लोभ कोनी, बस जेठ जी, जेठानी 24 घंटे बस उस्से बारे में बात करे जाओ, तो मन्नै भी थारे तै बस न्यू पूछ लिया था। बाकी भगवान ने जितना दे रखा है ना, मैं उसमें खुश हूँ। या बात तो ठीक है तू, बाकी जितनी मासूम है, मन्नै उसतै भी ज्यादा दिखै तू, है ना? देखो प्यारा है चेहरा, कितना प्यारा है। तो अपणे, हाँ, एक बात और, बाबू जाया करै सुबेरे सुबेरे खेत में। और उस टाइम पे उसते लासी करके देणी होया करै। लासी किस टाइप की? चीनी गेर के। हाँ, चीनी गेर के, वा दे दिया करै। अर फेर खेत में तै आवैगा दोपहर नै, उस टाइम पर ताती ताती बाजरे की रोटी तन्नै पोणी आवै के ना पोणी आंदी? ना आंदी नै तो माँ तै सीख लिए। वो पो के खुआणा तेरा फर्ज है। अर माँ नै भी कोई काम नहीं करण देंदी। हाँ, माँ नै कोई काम नहीं करण दूँ, सारा काम मैं अपने आप ही कर लूँ। मैं तो जीजी तै भी नाटे जाऊँ कि आप मत करया करो काम, जब मैं रही। हाँ, अर जब ज्यादा थक जा कोई तो मेरे तै कह दिया, मैं करवा दूंगा, लेकिन माँ बाबू पे तन्नै कोई काम नहीं करवाणा। इब तो टेम आया है उनका बैठ के सुथरी दाल रोटी खाणा, है ना? तो आपां अपणा फर्ज निभावां। चल, इब चा घाल ले, नहीं तो मेरी उरे ल्या दे। आप ऊपर चलो ना, मैं बैठ जाऊंगी दो घड़ी। चल तो फिर। डब्बे, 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 डब्बे न्यू कोनी ठा के धर दे। के करण लाग रहा है? करण के लाग रहा, डब्बे संगवाण लाग रहा। माँ यार पड़े भुंडे लागे। एक बात और सैनी। मैं कहूंगा तो फिर भुंडा लागूं, इन बालकां नै समझ में कोनी आंदी, के बनवा दिया मेरे तो, हैं? देखिए, टूटी ए टूटी, खड्डे ए खड्डे, बता कोए मतलब होया करे है? वो म्हारे आला टाइम ना रह रह्या इब, बालकां नै अपने हिसाब तै बनवाण दे। अरे हिसाब तै तो बनवा ले, फिर क्यों समझ में तो आणा चाहिए। बताइयो, तू सा क्या हाथ ला दिया अड़ै? यो तो अड़ै गैस के चूल्हे खातर बताओ था, न्यू कहा था माई में का पाइप लिकड़ जाएगी। चलो, ये तो मान लिया कि गैस का हो गया, कासण उरै धोवेंगे। वा तो मैं भी कहूँ थी, पर वो न्यू बोल्या, माँ, तू बोल ले मन्या, पहले बण लेण दे, पाछै देखिए। अच्छा, तो भी न्यू चुप आके कर लेण दे। कर लेण दे, और के करां, बालकां के आगे म्हारी कड़ै चल रही है। चलो ले, ठीक सै, इनका काम है, ये करे जाएंगे। ये बालक बालक ना रहे, बड्डे हो गए। हाँ, घणे स्याणे। इब तो मैं या बात कहूँ सूं, घणे दिन दाबा दाबी का किमे फायदा ना सै। जो बात बताणी सै, बता बतू के एक पासे करे। कद ताईं लकोवैगा? Our new कह्या करें, जितनी बात लकोवैगा ना, उतने बालकां के मन पाटेंगे। अर वो कह्या करें ना, घणा दाबै अर करै खराबा। इसा ना हो, इब ये बालक ना रह रे, अर जो बहका देंगे, क्यूकर बहकाई में आ जाएंगे। इब ये अपणे पायां कम अर बहुआं के पायां बत्ती चालै सैं। बता दूंगा मैं, नाटदा कोनी। फिर बताण तै तन्नै बेरा है, इन बालकां में हमदर्दी पैदा हो जाएगी। और रही बात हमदर्दी, मैं या नहीं चाहूँ अक मेरे बालक एक दूसरे तै हमदर्दी जिंदा रहो। या बात तो मैं भी समझूं, पर कद ताईं लको राखोगे? बात तो एक ना एक दिन आगे आणी ए सै। तो टेम आवेगा जब बता देंगे ना, इसी तावळ क्यों कर रही है तू? और तन्नै एक बात का बेरा है ना, अपणा विक्की। ताऊ। बाहर कोई बोल रहा सै मेरे ख्याल में। कर ले काम तू। प्रमोद। हाँ ताऊ। रे उरे क्यों खड़्या रह गया, भीतर ना आ जाए। बस कोई बात ना, मन्नै थोड़ी जल्दी है, पूछूं था एक बात। के? वो थारी ट्रॉली खड़ी है ना? हाँ। वो दिखा दे रे, मैं पुड़िया सी ठा के लेणी थी, खड़ी कर दूंगा फिर ओड़े। अरे बावळा बेटा, जब पुड़िया ठा के लेणी तन्नै के ना सै, हैं? हाँ, कड़ा पड़ रहा तू। चलो ठीक है। हो गया ना। अच्छा, चाय बनवा दूं? बस, बस ताऊ, चाय चू तो रहण दे। तू मन्ने वो ही दे दे बस। कद्दे आ लो, भजदा आवैगा, चाह पाणी पिया कर, बैठ्या कर, बोल्या कर, बतलाया कर तेरे भाइयां गेल। बस ये भी सही हो रहा था, वो काम में घणे बिजी हो रहे हैं। हाँ, कमाऊ हो रहे हैं भाई, हाँ। रुपये चोखे कमावै है। बस पड़े रहियो, परे न हो जाओ, और तो तमने कोई काम कोनी। के इलेक्शन लड़ूं फिर मैं? इलेक्शन? अर थम लड़ ल्योगे के? सै इतना ब्योंत? ब्योंत तो सब कहेगा। वो भी तेरे माँ बाप ने तेरे पल्ला तै किमे छोड़ ना राख्या, सब कुछ छोटे के नाम करवा दिया। इब्बे इब सुन के आई हूँ मैं। के? माँ बाबू बतलाण लाग रहे थे अक सारा किमे है ना, छोटे के नाम है, विक्के के पल्ले किमे ना। दिखा था, जिस बात का डर था ना मन्ने, वाए चीज होगी। अर बाबू इस अलमारी ने नुए कोनी खोलण देता। अक पक्का इसमें वे कागज बणे धरे हैं, अक जिसमें छोटे के नाम या नाम करवावैगा ने, नाम होया तो कोनी चाहिए। अर करवा के धर रखे होंगे तो। अरे तो वो तो जब मैं साइन करूंगा, मेरे साइन करे बिना किस तरह हो जाएगा यार? गुग्गा, यो तेरा बाप सै, अर बाप की वसीयत वो जिस हिसाब तै बनवाणा चाहवै ना, उसे हिसाब तै बण्या करै। थारा के काम उसमें? तो हकदार तो मैं भी सूं आधा का। वो तो अगले की मर्जी। अच्छा। अच्छा, फिर इतना ही तमने बेरा है। मेरी बात सुन, कई दिन हो गए मैं आराम तै समझाते समझाते मन्ने लागे है, न्यू मानने कोनी है, ये समझाने पड़ेंगे दूसरा तरीका तै। मैं तो कितने दिन तै कहण लाग रही हूँ, अर इस पूरे षड्यंत्र के पीछे है ना, या छोटी बहू है, और कोई कोनी। छोटी सै ने, तो दिखै है, एक मैं बड़ी कर दूंगा, सारे तरीके आवैं मन्ने, समझा दूंगा हिंदी में इसने भी। तो ईब तई क्या अनशन पे बैठ्या है? किस बात की देर सै? न्यू बता दो कि या चीज सोचण लाग रही हूँ, यो रास्ता काढण लाग रहा हूँ। अरे मैं सही दिन का इंतजार करूँ हूँ। सही दिन आवे कोनी, अर तू अपना काम करिए मतना, इतना पूरा इंतजाम ना तेरा बाबू फिट बैठा जाएगा। तो इब के जाके टक्कर मारूं उनके सिर में, मैं न्यू सोचूं आराम तै मान जा, पर नहीं, कलह मचवाए बिना माने थोड़ी सै, रोज का सांग हो रहा है, इन्हें समझ में कोनी आंदी। अरे मैं भी तो इस घर में बड़ा हूँ, पर नहीं, एक ही जाम रखा है इनने तो। न्यू चिल्लाए तो कोई ना सुने, घर ने कोई कोनी, परले प्लाट में जा रहे थे। मार ले कितने एक रुक्के मारेगा। अरे बता तो दिया कर यार, तै भी ने, मैं तो मान ले लड़ाई सुन के आ जाएंगे उरे। हाँ, आ लिए, इतने भले कोनी। अगर जब हम घुट के बतलाण लाग जां ना, तो आड़े इन दरवाजा पे कान लागे पावेंगे सारयां के। अर ठीक सै यार। जब रुक्के मार मार के, चिल्ला चिल्ला के बोले ना, जब लवे धोरे कोई ना पाया करे। मैं असल बताऊं तो, असल में नाश की जड़ तो छोटला है। मैं उसे ने समझाऊंगा हिंदी में, उसके दो चार धरूंगा जब मानेगा, न्यू कोनी माने। देख, तन्ने जो करना है ना, वो तू कर ले, मन्ने जो करना है, वो मैं कर लूंगी, पर जमीन के कागज अपने नाम होने चाहिए। तू चिंता ही ना करे, अपने नाम आवैंगे। ये जितने भी खेलबाजी कर रहे हैं ना, ये करण दे इन्हें, इनका जो ये कर सके ना, वो कर लेंगे। और मैं भी असली हूँ, जै हाथ लगा दे तो सारी जमीन को और बता। नहीं, मतलब इस तरीके तै सोच रहे हैं ये तो, अक म्हारा तो ना किमे बालक ये न्यू सोच रहे हैं, भविष्य है कोनी। इनका एक औलाद सै, वा सै छोटली, ठीक सै, हम तो न्यू उठा के ल्या रहे मन्ने तो, मैं तो इनका हूँ कोनी। इसा काम करा के पड़ोसियां के तो ल्याए होने। तेरा अपने तो कदे धोखा ना दे, वे अपने होया। सुनो के, लो थारी चाय बना लाई, पी लो। तड़के के लाग रहे हो। अरे कोई अगर आराम जी, काम तो करना ही पड़ा है। वो मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। हाँ बता। अरे वाह, लाल सूट में आज तो गजब लाग गया तू। हैं, के सारे रोमांटिक बात करे जाओ। इन ते ही पर एक बात सै, कहो तो सुना दूं। अरे मैं नाटूंगा तो के तू छोड़ देगी उस बात ने? थमने बेरा ना, मन्ने किमे बात बेरा लाग जा ना, मेरे टेंशन हो जाए, इतना थारे तै ना बता ल्यूं। बैठ जा। ये बता, के बात है? जेठ जी और जीजी मन्ने एक बात करते सुने थे। तो दूसरा ही बात क्या सुन्या करे यार? तो वो न्यू अच्छा लागे है किसी के कमरे के बाहर ना खड़्या होणा? कमरे के बाहर ना खड़ी थी, मैं तो काम ही करूँ थी, मन्ने एकदम से सुन ली अर मन्ने डर लाग गया है। क्या कहा? वो न्यू कहवै थे कि जितनी भी जमीन तू यार साफ साफ बता ना। ए, ओ, आ। घर की जितनी प्रॉपर्टी है ना, वो थारे नाम है। मतलब बाबू ने छोटे के नाम कर राखी है, और या प्रॉपर्टी उन्नै अपने नाम करण ताईं चाहे कुछ भी करना पड़े, वो करेंगे, पाछे ना हटे। देखो, ना मन्ने इतनी जरूरत और ना थमने, म्हारे धोरै जितना है ना, हम उसे में सबर कर लेंगे। पर बाबू तै कह दियो कि आपने किसी चीज की जरूरत नहीं है। उस करवा दे, आपका बड्डा ही तो भाई है, उनके नाम करवा देंगे। अरे कोई बात ना, न्यू कह्या करै, कई बार गलतफहमी हो जाया करे इंसान के, अर तेरे भी होगी, वे कुछ और बात करते होंगे। ना जी, सच में मैंने बड़ी ध्यान तै सुनी है। अर जेठ जी तो बहुत गुस्से में थे। उनने तो खुद या बात तीन चार बार बोली, चाहे मन्ने कुछ भी करना पड़े, इस पे मेरा हक है सिर्फ। इसा कुछ कोनी हुआ, वो मेरा बड्डा भाई है अर मेरे तै ज्यादा उसने मेरा ख्याल रखा। अर खुद तो भूखा रह लेगा, लेकिन मन्ने रोटी खुआवेगा। मन्ने मेरे भाई पे पूरा भरोसा है, वो मन्ने कदे धोखा नहीं देगा। अर बात रही इस प्रॉपर्टी की, तो जितनी मेरी है उतनी भाई की। तो वो तो या बात ना समझते, आप तो सारी समझो। और इतना ही भरोसा मत करो किसे पे आंख बंद करके कि बाद में पछताना पड़े। पछताए हुए आदमी के आगे, जिन्नै अपने आप भरोसा ना हो, जो अपने तै दूर बैठे हो, अर मैं तो अपने के बीच में हूँ, तो मन्ने किस बात का डर? जद तक तू मेरी खातर इतना सोचने लग रही है, माँ है, बाबू है, भाई है, भाभी है, ये सब तो सोचैं मेरी खातर। अर किमे न किमे मन्ने इसी गलती कर दी होगी, जो भाई ने या बात बोली, अर तन्ने वा बात गलत जगह पर सुन गई होगी। बाकी इसा कुछ कोनी होवे। ना, ना जी, जीजी भीतर गई थी ना, जद मन्ने सारी बात सुन ली थी। मैं रसोई में तो काम करूँ थी, और वो तो इतनी जोर जोर तै बोलै थे। मैं झूठ ना बोलती, मेरा जी घबरावै है, आप कुछ करो ना। देख, जद लग कुछ भाई नहीं करता ना, इतना मैं भी कुछ नहीं करता। और जो होवेगा, वो ही होवेगा जो उस भगवान ने लिख राखी है। जी मैं कुछ भी कर लूँ, जितने दिन के मेरे सांस लिख राखे हैं, उतने दिन के तो सांस मेरे भीतर है। समझ गई? अर तू इतना डरे ना, मैं समझूँ हूँ, तन्ने मेरी फिक्र है, लेकिन इतनी फिक्र भी ना करे कि तेरी फिक्र के चक्कर में मर जाऊँ कदे। पागल है के, किसी बात करे? जो थारे कुछ हो गया तो मैं कित जाऊंगी? तू घरां रहिए, माँ बाबू का ख्याल रखिए, जब मेरा कुछ हो जाए तो। चुप हो जाओ, इब ये फालतू की बकवास करी ना तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। थारे तै पहले मैं ही मरी पाऊंगी। अच्छा चल, मैं वादा करूँ तेरे तै, अगर मैं मर भी गया ना तो तेरी खातर उल्टा लौट के आऊँ। थमने मैं मरण ही ना दूँ। बस ये तो चाय पी ले, वा सीळी हो रही थी। तू और सारयां ने, माँ बाबू ने दे के फेर अपनी चाय लेके आई है। या मेरी भी सीळी होगी थी अर तेरी जमा ए सीळी होगी होगी। थमने बेरा है ना, थारे गेल चाय पीने का तो मजा ही अलग है, पर थमने तो जल्दी ही पी ली। बाबू, माँ, सुणै है के? अरे, के हो गया? के बात सै? के बात सै बाबू? मैं आज तक चुप बैठा था, बेरा क्यों? मैं इस घर की इज्जत बनी रहे। इसने मेरे तै बात लको राखी थी, वो ठीक सही ना आज बता दी। वो छोटली कोनी? नैना। नैना, ले ले के जा इस पै लको लको के सामान घर तै उठा धर धर के आवा अपने पीहर में। अरे, के कहण लग रहा सै तू? दिमाग खराब हो रहा है के तेरा? बता दे एक बार। माँ, मेरे पे वो हार थमने कोनी चढ़ाया था, वो भी मांग के ले गई थी। और कै महीने हो लिया, आज ती उल्टा कोनी दिया है। फिर दे देगी, के खास है उसने? माँ तो किसी बात करे, उरे हो तो दे देगी, उरे तो सै कोनी, अगली उठे धर के आ री है। अपने पीहर ले जा ले जा के धरण लाग रही है वा, उल्टी कोनी आती उड़े तै सामान है। नैना कड़े है? वो तो अपने कमरे में सै ऊपर है। ना तो ऊपर ही रह गई, जरूरत के सै? नीचे आवे, किमे मिले, उठा ले जा अपने, रांद कट गई, बात खत्म बस। विक्की, पहले सोच्या कर बेटा, फिर बोल्या कर, के कहण लाग रहा तू? बाबू, के सोचूं मैं, किमे सोचण की बात हो जद्दे तो। एक तो गलती इसकी सै जो इन्ने मेरे तै आज तक बताई कोनी या बात। भाई, लुगाइयां में आपस में सौ लेण देण होया करे। माँ, लुगाइयां का काम हो है, चल कोई बात कोनी, फिर इतनी तो बाबू ने भी देखनी चाहिए ना। अब जब इतना काम चाल रहा है घर में, इतनी राड़ माचे रही है, तो कर दे न्यारे न्यारे, कर दे उनका हिस्सा। बात खत्म। न्यारे होके के खा लोगे भाई? के खा लेंगे बाबू? मेरा मेरे बाट आ जाएगा, उसका उसका चल जाएगा, बेरा पाट जाएगा अपने थोड़े दिन में। भाई, एक दिन न्यारे भी होगे, न्यारे हो के ना गाम बस रहा है। तो पर हमने सोचा है इतना हम बैठे हैं, इतने ते कम से कम तो फिर तमने के दिक्कत सै? तमने तो खाण ने मिलेगा, तमने कोई नू थोड़ी कह तमने रोटी कोनी मिलेगी। थारा जी करे उठै रह लियो तम, तमने कोई नाटै थोड़ी सै। पर कम तै कम जमीन बट जा, घर बट जा, बालकां नू हो जा, हाँ भाई, म्हारा हम खुद कर लेंगे, बात खत्म। हमने तो राड बना राखी इस बात की। कलेश अच्छा लागै ना फिर इन्ने, न्यारे क्यूकर कर अर जै और किमे मन में हो तो मन्ने बता दो। वो भी बता दो सही। और अरे, ये बहू आए पाछे कलेश होण लग गया। पहले भी तो दोनों भाई रल मिल कर रहो। किमे ना कहवै, तेरी औलाद बड़ी स्याणी होगी, बड़ी समझदार होगी, जो फैसला ले है नी, सही ले है। बेटा, मैं भूल का थप्पड़ ला रहा है मेरे, मन्ने कोनी बेरा था कि तम इतने समझदार हो गए, तम आगे पाछे सोच सको और तम न्यारे हो भी सको हो। मैं तो सोचा दोनों भाई इकट्ठे मिलके जुल के रहोगे, आपस में सुथरे लागोगे, मन्ने के बेरा। इब बेरा पाट गया ना बाबू? बाबू, मन्ने धन दौलत कुछ कोनी चाहिए, बस इस घर में जो यो घर बसण लाग रहा है ना, वो सुथरी ढाल बस जा, इतना ही बहुत सै। ठीक है बेटा, कोई बात कोनी, अच्छी बात है। न्यारे हो के भी अपना घर बसा लोगे ना, तो इस बात में भी शांति है। सही है बाबू, कम तै कम समझ में तो आई। इतने दिन तै भोंकण लाग रहा हूँ या बात मैं, पर किसे की समझ में तो कोनी आंदी। मैं तो म्हारे बाबू तमने समझदार समझूं, तम किमे सोचते कोनी। वो तो बालक सै, उसने के ज्ञान सै किमे। न्यू भी न्यारा हो के तो गाम बसै है बाबू। इबे कहण लाग रही सै, जी करै तो तू तो एक एक महीने ताईं अपने घर डट आवै सै, फिर कै दिन ताईं चली जाएगी? तो इसमें घर आले की के बात आगी माँ? नहीं, घुमा फिरा के तो माँ ने मेरे ऊपर बात ल्या के गेर। सारा रोला मेरा के है, म्हारे ऊपर बात गेरनी पड़े ना, गेर दो। किमे दिक्कत हो तो विक्की ने कर दिया। विक्की। बेटा, बड्डे हो तम, तमने समझना पड़ेगा। चुप भी रहा करे है, कम तै कम न्यू भी सोचा करे है, तेरे धोरै कौन खड़्या है। या शिक्षा कोनी दी बंदर ती, अक तू स्यामी बोलेगा। तो बाबू, मैं तो शुरू तै सोचण लाग रहा हूँ, शुरू तै चुप सूं। आज बोल्या हूँ, आज ये माँ धमका दे, तम धमका दो बस। हाँ, तन्ने बोलण की क्या जरूरत है? एक यार, ये गजब की जबान। माँ, ठीक सै तो इतनी बात ना करो, बहस ना करो। चाल सोमबीर धोरै चाल पड़ो, उससे तो कर लेंगे हिसाब बैठ के। ठीक है जानी, फायदा इसे में है, अक छोरे धोरै चालां और दोनों भाई न्यारे हो जाए, बढ़िया है। ठीक सै, जो ठीक लगे। हाँ, चलो, कित ऊपर है के वे? हाँ, चल। चलो। ये चीज ना खड़ी की। हो जाएगी यार, थोड़ी खींचेगी। और वे कील किधर है? अच्छा। वो फाइबर लगवा लो ना, रोज रोज दुखी हो रहे हो। अच्छा। तारा कौन रखा था? हाँ जी। बाबू। हाँ। भाई, के बात होगी? बता बाबू, के बात होगी, मन्ने के बेरा? मैं के बताऊं, इब दोनों भाई हमेशा में हो, और बताणी के भाई, या बहू मेरी छोरा भी न्यू कहे, या बहू आपका घरां जा है। और बाबू, वा बात कौन कहे? तू जो बात सै वा कह ना, अलग होण की बात सै वो करवाओ। अलग होण की पाछै होगी, पहले न्यू तो बेरा पाटै बात के है घर में। बात या है, अलग होणा, बस बात खत्म। आए, तू ही टूम लेके गई थी, और तै लेके क्यों ना आई बेटा? जीजी, थमने फेर तक टूम दे दी। क्यों? मांग मांग के ले जाया करती रे। अक आज मन्ने पहरण खातर चाहिए है, या तो सोहनी लागे, या मन्ने दे दो दो दिन खातर। मेरे तो तन्ने कद उल्टी दी है? जीजी, मन्ने थारे पै कद टूम ले ली जो उल्टी देऊंगी? बेटा, वो हार की कह रही सै, अक मेरा हार लेके गई थी मांग के ने। माँ, आज ताईं जीजी पै मन्ने कुछ ना ली। अरे, तमने किमे लिया, किमे दिया, हमने कोनी चाहिए, थारे धोरै राखो। जो बात सै ना वा करो बाबू, करवाओ, साइन सुइन करवाने करवाओ और आधा आधा करवाओ, बात खत्म। न्यारे कर भाई, दो। के बात होगी? किमे गलती होगी मेरे पे, वा बता दे। मेरे पे गलती हो रही भाई, तेरे पे कोई गलती कोनी हुई। तो मन्ने कर के दिया? किमे कोनी करा तन्ने, तू छोटा है। जेठ जी। चुप रह, तेरे तै बात कोनी करता ना मैं। साफ साफ क्यों ना कहते, थमने जमीन चाहिए। हाँ तो चाहिए है तो फिर दे दो। और चाहिए क्यों है? दो भाइयां का हिस्सा है। अरे रुक जा, एक बार इनकी बड़ ले ले। इन्ने न्यू कह दी, जब या बोलण लागी चपर चपर तो या पीछे की डटती होगी। तमने जमीन चाहिए तो दे दो भाई म्हारी, हमने किसी के हराम की कोनी चाहिए, आधी आधी म्हारी करवा दो बस। मैं तो आज ताईं बोली ए ना थी, पर इब तो मेरे हाथ में सबूत है, दिखाऊंगी भी और बोलूंगी भी। सबूत? हाँ बाबू। दिखा बेटी, के है? एक बारी थारा फोन दियो। ले, इब नई कहानी रचे पाओगी किमे, सुन ले। डट जा एक बार। ले लो, नया चांद की राम राम पाओगी, ले लियो। हाँ, ले लें, कोई बात कोनी। तो इस पे कितने रचवा लो, सारे रच देगी। और के? माँ। खासी। ए, जब इब ताईं थारी सुनी है, इब इनकी भी सुन लेण दे। तो इस फोन में के दिखाओगी म्हारे? अरे दिखा लेण दे, दिखांदी होगी आगे किमे इतिहास रचकाई होगी, और के दिखाओगी? मैं थारे ते कहूँ थी ना कि जेठ जी और जेठानी जी न्यू कहण लाग रही है कि हमने चाहे कुछ भी करना पड़ो। अरे के है यो? हैं? तन्ने माड़ी ही भी शर्म नहीं आई? इस घर का बड़ा बेटा है तू, तन्ने शर्म आनी चाहिए थी। अरे इसने तो तू राम मान्या, एक बार भी तन्ने यो लक्ष्मण नहीं मान्या। तेरा के फर्ज था, तन्ने सोची कोनी? ठीक सै बाबू, ये रामायण आले भाषण ना दे मन्ने। तमने बेरा पाट ग्या ना सच्चाई का। ये मेरी जमीन मेरे नाम करा दो, बात खत्म। हमने किम्मे करो, किम्मे जाओ, कित्ते आओ। तो भाई, एक बार मांग लेंदा। बाबू, बाबू। क्या हो गया? बाबू। बाबू। क्या हो गया बाबू? बाबू। सैनी, एक काम कर, ले बाबू। चाबी। बाबू, बस कुछ नहीं, ले, ले चाबी। और लेके दे इन्ने वो कागज, आज टाइम आ गया। कौन से कागज बाबू? अलमारी में के धरया था, मैं ये चाहिए ना। डॉक्टर। ना बेटा, डॉक्टर कोन जाऊँ आज मैं। बाबू। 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 बाबू, हॉस्पिटल चालां ना, तो ठीक हो जाएगा। कागज तो फेर भी देख लेंगे। ना बेटा ना, भाइयां के मन में बैर दियो। ले, देख ले, के धरया हो अलमारी में। तेरा पेटा भर जाएगा। बाबू। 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 मैं फोन कर दूं। एक, एक, एक। बाबू। बाबू। बोल ले। हेलो डॉक्टर साहब, एक बार अपने घर आइयो। हाँ, हाँ, जल्दी प्लीज। देखो ना बाबू, क्या हो गया? बाबू आँख कोन खोल रहे। बाबू। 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 हाँ, डॉक्टर ने बुला लो। बाबू, खड़ा। बाबू। बाबू। जी, भाई। बाबू। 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 क्या करोगे बाबू का? जो तुमने चाहिए था, वो मिल गया। इब यो घर, या धरती बांट लियो दोनों भाई। माँ, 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 तुमने मेरे तै क्यों छुपा रखी थी या बात? तुमने आज तक मेरे तै बताया क्यों नहीं कि मैं थारा खून कोनी, मैं लावारिस था? ये कागज धर रखे थे अलमारी में। तुमने आज तक भी कोई एक बार भी मेरे तै न्यू कोनी कही कि यो मेरा सगा भाई कोनी, यो मेरा बाप कोनी, मन्ने ठा के ले आया था। तन्ने आज ताई कदे इस ताई, ये तो पहले कदे न्यू एहसास होया अक तू म्हारा सगा कोन्या, यो तेरा सगा भाई कोन्या, यो तेरा बाप कोन्या, मैं तेरी माँ कोन्या। अरे बाबू। सिर्फ इस बात के मारे न्यू चाहवा थे, तू म्हारे ते दूर ना होवे, तेरे भाई भाइयां के मन में कोई भेदभाव ना आवे। अब्बू, सही कहो थे तुम। मेरे बाबू का हाथ नहीं लगा देगा। चुप हो जाइए, चुप हो जाइए। माँ, यो गंदी नाली का कीड़ा और गंदी नाली का रहेगा। हरामजादे, जीते मार दूंगी। हाँ माँ, ले ले जान, मेरे बाबू की जान तो इसने ले ली। अरे जो भाई खातर मैं भगवान समझा करता, तन्ने कदे मैं अपना भाई नहीं समझा। अर यो भाई है, जिस माँ बाप ने पाला पोसा, इतना बड़ा कर दिया, अरे तू इनका सगा नहीं था, अर फिर भी तन्ने इतना प्यार लाड मिला। क्यों? क्योंकि तन्ने ये अपना मान्या करते भाई, लेकिन तू अपना कुहाण का लायक नहीं है, नहीं है तू। जिंदगी में मैंने कदे न्यू कोन सोची थी कि मैं इस मोड़ पै आके खड़ा हो जाऊंगा। बाबू, हो सके तो मन्ने माफ कर दिए। हम भी सारी उम्र यही सोचते रहे, अक कदे तू अपने आप ने न्यू ना समझे, अक मैं बिराना सूं। ना माँ, ऐसा कोन्या। आज मैं बेरा पाट गया मन्ने कि मैं नाजायज था, नाजायज हूँ। इनने तो अपना बनाया माँ, मैं, तुमने भी बनाया, उसने भी बड़ा भाई का प्यार दिया, पर मैं तो कदे थारा कोनी बन सका। मैं तो माँ इसकी बात में आया रहा, एक बार भी कदे बैठ के खुद तै बात कोनी करी, कदे भी न्यू कोन सोची कि तू के कदम ठाण लाग रहा है। ठीक है, मैं पराया था, तुमने तो अपना मान रखा था, फिर भी मैंने कदे कोन सोची माँ। बाबू, भाई, मन्ने इस जमीन जायदाद में कुछ कोनी चाहिए, क्योंकि इस जायदाद का असली वारिस तू है। पर हाँ, इब मैं तन्ने अपना होण का प्यार दूंगा। कदे तमने नू महसूस कोनी होण दूं कि मैं पराया हूँ। चुप हो जा बेटा। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।